अवइया 6 अक्टूबर के तहीं मोर सोना छत्तीसगढ़ी फिल्म रिलीज होए बर जात हे छत्तीसगढ़ के बहुत सारा सिनेमा घर में। तो ये फिल्म से जुड़े हुए, तहीं मोर सोना फिल्म से जुड़े हुए कलाकार हमर बीच में हबे। बात करबो, ये फिल्म के विलन हमर बीच में हबे और ये फिल्म के मुख्य सहायक निर्देशक भी हबे। तो गोठ बात करथन ये फिल्म ला लेके, का कहना हे इखर मन के। भैया, सबले पहले तो आप मन अपन परिचय बताहू। मोर परिचय हावय, राजेंद्र बालक हावय। और मैं फिल्म असिस्टेंट डायरेक्टर के ये में काम कर रहा हूँ मैं। जी। और जम्मो दर्शक मन ला पहले सबला जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी। आप मन बताओ भैया। मोर नाम हे जेडी साहू अउ मैं हा फिल्म में विलन के रोल में हबो। जी। हाँ, मोर निवास दुरुग के हरो मैं हा। जी। हाँ, हाँ। अच्छा भैया, आप मन के ये पहली फिल्म हरे, क्या वो फिल्म कर चुके हो? मोर ये पहला फिल्म है। हाँ, मोर मित्र संजय भाई जो हीरो है, वो मोर मित्र है। वो मोला एक दिन अचानक फोन करिस हे कि जेडी भाई, ऐसा ऐसा बात है, है ना, तोला हीरो बनना है कहिके। त मैं केहों, मोर भाई के रहत ले तो मैं नहीं बनों, मैं पीटहूँ पहली। त मोला विलन बनाते हैं, त मोला विलन के रोल में ले गिस हे पिक्चर में। कैसे रहिस हे फिल्म में काम करे, ओकर अनुभव बताओ। ए फिल्म में हम काम करेन, शूटिंग होए हे बलौदा बाजार क्षेत्र में पूरा। अउ ए फिल्म में जो है एक संदेश है, मतलब कॉमन छत्तीसगढ़ी फिल्म अउ जो हबे ना पुराना, वैसन नहीं है। पुराना फिल्म में हम देखथन एक हीरो है, हीरोइन है, एक लव स्टोरी है, है ना, आखिरी में लड़ाई झगड़ा खत्म। तो एमे वैसन बिल्कुल नहीं है, थोड़ा एकदम हटके है। ये आज की दुनिया में जो सोशल मीडिया चलत हे, जो लइका मन ह फेक आईडी के शिकार हो जाथे, फेक आईडी बना बना के आपराधिक तत्व के व्यक्ति मन ह लइका मन ला अपन माया जाल में फंसा के ओकर संग गलत कृत्य करथे, त ओ विषय से संबंधित ये पिक्चर हे। अउ एमे एक संदेश दे गे हे लइका मन बर कि आप मन ह कोनो भी अननोन पर्सन या नवा फेक आईडी मन से मत जुड़व, ओकर मन सन मत गोठियावव, मित्रता मत करव। त ए विषय हे पिक्चर के। आप मन के अनुभव बताओ भैया, फिल्म में काम करे खर पहले भी आप मन ह सरई फिल्म में काम करे हो। जी हाँ। ये फिल्म के अनुभव बताओ। ये फिल्म के अनुभव बताओ तो सरई फिल्म ह एक्चुअली तहीं मोर सोना पहली मोर फिल्म हरे। हाँ, हाँ। ओकर बाद सरई रहिस हे, जी, लेकिन प्रदर्शित सरई पहले हो गए, तो पहले फिल्म सरई हो गए। और मैं भी मैं असिस्टेंट डायरेक्टर हूँ। ये फिल्म भी असिस्टेंट डायरेक्टर हूँ मैं। और ये फिल्म ह जैसे सर ह बताइस कि ये फिल्म ह जो एक सस्पेंस थ्रिलर फिल्म हरे, अलग जॉनर के फिल्म हरे। सरई भी अलग जॉनर के फिल्म रहिस, ट्रैप के ऊपर रहिस। तो ये फिल्म बहुत अच्छा बनाया है ना हमन, पूरा यंग, जो कैमरा के पीछे जितना भी है ना हमन, सब यंग है ना, तो बहुत अच्छा अनुभव रहिस हे ये फिल्म में। जी, फिल्म में बात करबो तो मुख्य रूप से कौन कौन से कलाकार हमला देखे बर मिलही? मुख्य रूप से हमला देखे बर मिलही संजय साहू सर मिलही, जो तैमूर लव स्टोरी के कर से पहले कर चुके हैं। सोनाली सहारे मैम मिलही, दादू साहू जो चिरपोटी के नाम से जानते हो, वो सर देखे बर मिलही हमला। और भी और छोटे छोटे और बड़े रोल करे हैं, तेमन देखे मिलही हमला। जी, का कहना चाहो दर्शक संगवारी मन ला फिल्म ला लेके? दर्शक मन ला पहले तो एक बार फिर से जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन ला मैं 6 अक्टूबर के अपन पिछले फिल्म सरई के जो देखे, अपन बहुत सारा प्यार मोहब्बत दे और 1.5 महीना तक चलिस हमर फिल्म ह। वैसे मोर फिल्म एक ठो और आत हे, जो मोर पहली फिल्म हरे, तेला मैं अपन से उम्मीद रखूँ कि अपन भी ऐसे प्यार मोहब्बत दो। और मैं बोलना चाहूँ, पिक्चर जो है सरई से भी थोड़े अच्छा फिल्म है, कहना चाहिए, स्टोरी बहुत अच्छा है एकर। और आप मन ह देख सकत हो, पूरा फिल्म स्टार कास्ट देख सकत हो, हमर पूरा क्रेडिट हावे जो जो काम करे हन। और आप मन ला झारा झारा नेवता है 6 अक्टूबर के। जी, आप मन भैया कुछ बोलो। जी, मैं सभी मन से, अपन पुराना सब्बो भाई मन से यही बोलना चाहूँ कि आप मन 6 अक्टूबर को आवव और ज़्यादा से ज़्यादा संख्या में ये पिक्चर ला देखव। और मैं हा ये हमर लोकल परिवार के सब्बो माता बहिनी मन से गुजारिश करूँ कि अपन लइका मन ला ये पिक्चर ला जरूर देखावव। एमे एक संदेश मिलही और लइका आगे कैसे करना है, काकर मन से दोस्ती करना है, एकर एक संदेश दिही। तो 6 अक्टूबर को आप सभी से निवेदन है, आप सभी आएँ, उपस्थित होकर पिक्चर देखें। और ये फिल्म के जो है प्रोड्यूसर सृष्टि अग्रवाल जी हमर बीच में हवे, जानथन ये फिल्म के बारे में का कहना है। मैम, सबले पहले तो आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत है। राम राम, thank you, धन्यवाद। जी। ये निर्माता के तौर पे मेरी पहली फिल्म है। ये एक प्रयोग है, हमने कोशिश की है जैसा दर्शकों की मांग होती है कुछ नया लाओ, थ्रिलर, एक्शन और रोमांस के अलावा भी कुछ लाओ, तो हम सस्पेंस लेके आए हैं। हमने कोशिश की है कि दर्शकों की जिज्ञासा बढ़ती जाए फिल्म देख के और उन्हें मज़ा आए, उनका मनोरंजन हो। तो आखिरी तक पूरा दर्शक मन बैठे रहिथे अपन सीट में। बिल्कुल, उनको देखते रहेंगे, वो सोचते रहेंगे आगे क्या होने वाला है, ये कैसे हो गया, ये वो देखेंगे, फिल्म देख के उनको पता चलेगा। अच्छा मैम, ये फिल्म के नाम तही मोर सोना, नाम ला तो देख के ऐसे नहीं लगत कि वो सस्पेंस वाला होही, एमे लव स्टोरी टाइप के लगत हे। हाँ। तो ये फिल्म के नाम ला आपे मन हा दे हो कि कि अउ कोई ऐसे कलाकार मन के? नहीं, ये टीम ने हमारी डिसाइड किया था। ये संजय का सजेशन था, ये नाम रखते हैं तही मोर सोना। और ये नाम से लग रहा है रोमांस, रोमांस फिल्म नहीं है, सस्पेंस फिल्म है। इस फिल्म को देख के हम यही बता रहे हैं, कोई किसी का भी सोना हो सकता है। हर रिश्ता बहुत ज़रूरी होता है, दोस्तों का होता है, माता पिता के सोना उनके बच्चे होते हैं। इस फिल्म में कौन किसका सोना है, आपको 6 अक्टूबर को पता चलेगा। जी, फिल्म के शूटिंग कहाँ कहाँ होए हे मैम, और कतेक चुनौती रहिस हे फिल्म के शूटिंग जब करे हो? मैं इस फिल्म से बीच में जुड़ी हूँ। पहले ये पांडे जी देख रहे थे, पटेल जी देख रहे थे, एंड बीच में मैं इसकी निर्माता बनी हूँ उनसे लेकर। फिल्म 35 दिन में हो गई थी। ये 95% बलौदा में शूट हुई है और 5% रायपुर गांव में फिल्माई गई है। जी मैम, आप मन के ये पहला फिल्म हरे एज अ प्रोड्यूसर। एखर पहली जैसे बात करबो तो आप मन भी कोई ऐसे फिल्म विल्म में काम करे हो, कुछ नाटक या फिर गाना में कुछ आप मन भी एक्टिंग करथो? सच बताऊं तो मैं फिल्म, छॉलीवुड, एंटरटेनमेंट इंडस्ट्री से बिल्कुल किसी उससे ताल्लुक़ नहीं रखती हूँ। ये पहली कोशिश थी। मैं आज की युवा हूँ और मेरी कोशिश है कि मैं कुछ नया लाऊं, दर्शकों का मनोरंजन हो और साथ ही फिल्म में कुछ नया हो, कोई मैसेज हो। एंड मैं सिर्फ ये बोल नहीं रही हूँ सर, ये मेरा पहला प्रयोग है, सस्पेंस है, नया है। सो उम्मीद तो यही है दर्शकों को पसंद आएगी। बलौदा बाज़ार से हूँ सर, पली बड़ी वहीं पे हूँ। फिर कॉलेज के लिए बाहर बैंगलोर भी रह चुकी हूँ, दिल्ली भी रह चुकी हूँ, जॉब भी किया है मीडिया एंड ब्रॉडकास्ट इंडस्ट्री में। बट उससे मुझे मज़ा आ रहा था। मैं कोई भी काम सर, जब तक मुझे मज़ा ना आए, मन ना लगे, कर नहीं पाती हूँ। मुझे मज़ा आ रहा था, बट मुझे कुछ नया करना था, मुझे लोगों तक पहुँचना था। अवसर है मेरे पास, इतना भगवान की कृपा से हुआ, होते होते चीज़ें बढ़ते, आगे बढ़ते, फिर ये था किस्मत में, हो गया सर। लोगन मन ये भी सोचथे कि फिल्म बनाथे तो कतेक पैसा लगत होही, बहुत पैसा लगत होही, ऐसे करके। तो का कुछ में जो है बात करबो, बजट के जैसे बात करबो, कुछ अनुमान, कुछ ऐसे बताना चाहो, कैसे? सर, एक नंबर तो मैं नहीं वो करना चाहूँगी, कर पाऊँगी, बट हाँ, बजट होता है फिल्म का। मेरी कोशिश है कि हम प्रमोशन में, इसका प्रचार में भी मेहनत करें, क्योंकि ये हम देखते हैं कि कितनी छॉलीवुड में फिल्में आके चली जाती हैं, पता नहीं चलता। तो इसीलिए प्रचार में मेरा अलग से ध्यान है कि लोगों को पता चले, फिर उनके ऊपर है प्यार देना, फिर उनके रिएक्शन पे सब निर्भर करेगा। बट प्रमोशन में इसलिए हम काफ़ी ध्यान दे रहे हैं सर। अच्छा, बीच से ये फिल्म में आप, मतलब बीच से जुड़े हो कहाथो आप मन ह, तो फिल्म में का कुछ आप मन ला ऐसे लगिस कि आप मन जुड़े हुए में? हाँ, जैसा सर मैंने बताया, मैं नया कुछ चाहती हूँ, कुछ ऐसे करना चाहती हूँ जिससे आगे बढ़े छॉलीवुड, नई ऊंचाइयों तक पहुँचे। ये है सस्पेंस फिल्म, ये है नया प्रयोग। ये रोमांस होती, एक्शन होती, सच बताऊँ मेरा उतना मन नहीं करता। और इसका एक सीन मेरे घर फिल्माया गया है, तो फिर वहीं से बात चालू हुई। मैंने देखा सस्पेंस है, मुझे ऐसा कुछ करना था, मेरा मन हो रहा था और चीज़ें बढ़ते बढ़ते फिर हो गया सर। कतना टाकीज में देखे बर मिलही मैम? सर, ये पूरे छत्तीसगढ़ में हम रिलीज़ कर रहे हैं। जी, बहुत बहुत शुभकामना है मैम आप मन ला ये फिल्म ला लेके। और ये फिल्म के गाना के बारे में बात करबो तो कतेकन गाना ये फिल्म में फिल्माए गए हैं? इस फिल्म में कुल छः गाने हैं सर, जो चार एसआर सिनेमा के यूट्यूब चैनल में आ भी चुके हैं, आप सब प्लीज़ देखिएगा। जी, ठीक मैम। और अभी मोला छत्तीसगढ़ी बोले बर नहीं आवत है, लेकिन समझ में बढ़िया आवत है और सीखे के कोशिश करत हौं। अगली बार छत्तीसगढ़ी में करेंगे। जय जोहार।